चलो बाय बाय करो, विदा विदा दो। छेरछेरा मांगे बर जात हे। छेरछेरा मांगे जात हे ना, सात पारन मांग रहे। सात पारन मांग रहे। सात पारन में। अब आठ पारन जात हे। देखो एमन ला, हमन ला गोरिस नहीं हे, हमन ला खाए ल नहीं दे, एमन खुद खाए बर बैठ गए पहले। संगवारी हो, एमन ना पूरा दू टा कपड़ा धर के गे रहिस, एमन कहाँ धो के, एमन ला आए बर लेट हो जाए कहिके। हमन तरिया में बूड़े निकले ना, अब खावत हन। त दीदी बोलहूँ कि काय बोलहूँ ते नहीं जानो, मौसी बोलहूँ तेला, लेकिन आ हे मिले बर। त तुमन देखथव हमर वीडियो मन ला? हैं? देखथव, लाइक करथव कि बस देखथव बस? ए भाई मन तको फोटो खिंचवाए बर आए, देख सकथव अतना झन ह। कोन कोन खिंचवाहू जी? चलो जल्दी जल्दी खिंचवाओ। त संगवारी हो, फाइनली हमर बर्थडे के कार्यक्रम खतम हो गया। पंडाल वंडाल सब निकल गए दादा। संगवारी हो, चावल ला नीचे उतार। संगवारी हो, मैं गे रहे हूँ फ्रेश होए बर, वो फ्रेश की होत ले आत ले पूरा देख सकथो पंडाल वंडाल सब निकल गए। अउ सगा मन ह खावत बघारे भात। का खात हे ननी? हाव। हमन खाथन बघारे भात, पनीर के सब्जी। बघारे भात। तोर ब्लॉग डल गे? सब्जी। चुप कर। जले में नमक मत छिड़क का। बेचारे के मोबाइल के डिस्प्ले उड़ गया। संगवारी हो, सरस्वती कल अतना नाचे, अतना नाचे, मोबाइल वोबाइल ला कुचर डरे हे। त आप मन थोड़ा सा, ओकर चैनल में ना वीडियो आए में थोड़ा लेट हो जाही, तो आप मन इंतजार करहू। सरस ब्लॉग के थोड़ा लेट आही, का पता वीडियो मन दिखी तको नहीं ते। ज्यादा लेट नहीं आया, थोड़ा बस लेट है। ओ वाला फ्रेश, ऐसे वाला फ्रेश। ये संगवारी हो, सब सामान, अब किराया के सामान मन सब जाही। अरे हाँ यार, चावल ही में रहिस का? यो, फाइनली पूजा मन जात हे बिदा के बेरा, अउ बिदा लेवत हन हमन ह। अउ देख ना, अतना बोलत हन, "रुक जाओ, रुक जाओ" करके, लेकिन रुकत नहीं संगवारी हो एकदम। अभी कल रात के इस एकदम हड़बड़ हड़बड़, अउ अभी जावत हे। अरे, त मैंने तो मोला सरप्राइज देना रहिसे, मैं सरप्राइज दे डरे हूँ। सरप्राइज, सकर प्राइज। सकर प्राइज। हाँ। अउ दो ठन काम रहिस मोला, मोर दोनों काम हो गए, त अब मैं जात हूँ भाई, एकदम मोला छुट्टी बहुत टाइम में मिलथे। त चलो संगवारी हो, जैसे भी आइस हे, बहुत अच्छा लगिस हे, अउ भले कम टाइम बर आइस हे, thank you. अउ आहू जल्दी है। अउ एदे पूनम भी आए रहिस हे, जावत बिचारी हे। ते रुक जा नोनी, रुक जा ना। का कहा थे? डिम्पल का कहा थे? Welcome कहा थे, कहा? हाँ, ते रुक जाओ, ते रुक जाओ। तोला नहीं खींचत हवे ना। चलो। त चलो संगवारी, मैं जात हूँ अभी पूजा मन ला छोड़े बर। बेटी ला मन तनी जा करे का। अरे मैं तो लेगू, मैं तो लेगू जैसे कि थे करता था। अब मैं नहीं जानती। चलो बाय बाय करो, विदा विदा दो। फाइनली पूजा मन ला हमन छोड़त हन हथखोज में, है ना संगवारी? एकदम ज्यादा सर दर्द दे दी संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद हमन ला छोड़े बर। अउ चल घर। ले ना, वो आबो तब, ओला गीता ला समूह मीटिंग में जाना है, फोन लगाए रहिस ना, देखे। ले, ठीक। ठीक है, त आओ मिलबो, ठीक है? बाय। बाय। हाँ बे पूनम। हाव, हाव। त चलो संगवारी हो, अब हमन ला जाना है घर, काबर की ना गीता ला जाना है मीटिंग में। हो, कहाँ जात हन संगवारी हो? आज हमन जल्दी बता। कहाँ जा? मौसी घर जात हन, मौसी। आज बहुत लेट वीडियो स्टार्ट करे संगवारी हो। ये देख सकते हो, बैग वैग पूरा जोरा गे हे, अब पूरा निकले के तैयारी है, काबर की मोबाइल में चार्जिंग नहीं रहिसे, एकर सेती हमन लेट वीडियो स्टार्ट करे हन। अब एक कोरी खरखा सबो झन जावत हे। तेकर सेती हमन ह देकर घर चार्जिंग चघान, देकर घर वाईफाई मांग के अब वीडियो अपलोड करे। पूरा उधारी खाता चले हे। उधारी खाता चले हे। सुबह लाइन गोल, सुबह से हमारे घर। त चलो न संगवारी हो, जल्दी चलो न यार, तुमन लेट करत हो। तुहन मन के मारे ना मोर कंझट भी लाग जाथे। ये दे, फेंक दे, फेंक दे, ज्यादा हो गए। ये दे, एकरे मारे पूरा लेट होए संगवारी हो। तिही त लेट करे हे 10 घंटा ले। चलो, ए, गोबर। संगवारी हो, चलो हम निकलथन हमन। चल आओ, जल्दी आओ, जल्दी। ऊपर में देखने वाला बांधन है। या। मोला ये नहीं समझ आती, हम मोर अतकी बड़ गाड़ी में तुमन परान छोड़ दू लगत हे गाड़ी में। अतना झन ला देखो संगवारी हो, कहाँ भर के ले घूमे हे बताओ। बाप रे, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात झन, बाप रे, अरे डिम्पल करे आड़। हमन निकल चुके रहेन, लेकिन ना काखर काय चीज छूट गे रहिस हे, त छूट गे रहिस हे कि धर के आगे रहिस हे? पापा चाबी ल धर के आगे, गाड़ी चाबी ल धर के आगे रे जीजा हा। हाँ गा, इसने करबे ते। पापा फोन लगा, कई गाड़ी बाकी रहतिस। देख सकते हो संगवारी हो, कैसे कोचकिच ले भरा हे ए मन हा पूरा मोर गाड़ी के। टिकट कटे कि नहीं कटे हे? एकर काटहूँ ना अभी टिकट। 200 रुपया में दे, फोकट हे का? हैं? 200 रुपया? हो गई, हो जी तान उतने में। बोझन के दे मैं। चपका गया, अभी रुक ना। कुछ करत नहीं बना तेला। काला रुमाल। तो फाइनली हमन निकल चुके हैं, देख सकते हो, ये देखो हमर जर्नी शुरू हो गए है। अब ये देखो कैसे बैठे हैं मन एकदम एडजस्ट करके। बहुत बड़ी बात है भैया, अतकी बड़ गाड़ी में हमन हा आठ जना। के जना? आठ जना। मायने रखथे संगवारी हो। नहीं, साढ़े सात जना। के जना? साढ़े सात। हाँ। हाँ। बड़े ना थे पीछे में। साढ़े सात ओला नहीं बोले रे, ओला पूरा गिनथे। लइका पिचका करके। तो संगवारी हो, ओदे मेर एक ठन कवर गिरे, तेला सरस्वती मोबाइल हरे के बिने बर गिरे। संगवारी हो, वही गिरे से मोर नाम फंसा दिस, देख ना। कवर ले मोबाइल हरे के लालचाइन। हाँ, काबर गिरे बताओ, ओकर मोबाइल घुमा के लानिस गाड़ी ला। ओदे। देखा तो। नहीं संगवारी हो, रास्ता उल्टा डहर हावे, लबरी लबरा मन ला कहिथो। ओकर मोबाइल ले संगवारी हो गिर के ना टूट के, दिखा, मोबाइल ले दिखा। दिखा दे, दिखा दे, वो चीज दिखा दे। एती, एती, ए दे, ए संगवारी हो देख सकते हो पूरा प्लास्टर होय एकर मोबाइल के, तेकर वजह से अगर मोबाइल मिल जाए तो अच्छा हो जी का उतार के गिरा है। छेरछेरा वाली मन घुमत होथे। अरे आज छेरछेरा है ना? छेरछेरा। छेरछेरा दे बाबू। सातपारा के एंट्री गेट। अब पहली जब हमन आत रहेन तो संगवारी हो यहाँ यहाँ आठपारा लिखा रही संगवारी हो, पहली आत रहेन ता। होटल रहिस हवय, अब पूरा चेंज हो गए। दुकान रहिस, दुकान। होटल हो गए। कम से कम 4 से 5 साल हो गए संगवारी हो, हमन नहीं आए रहे हैं। गीता मन आत होही, लेकिन घर मन वैसने के वैसने हे, बात नहीं चेंज हो गई। नौलखा हार हंसता मोर राजा। पहली बार आते। ता। जीजा हाँ। आए तो तोर जीजा के आज फुल खातिरदारी था। नानी है। तो संगवारी हो, देखो, देख सकते हो कि हमर मौसी खड़े वहाँ ले। पहुँच गए गाँव। नानी चल दे गए तो। तुम्हारा गाड़ी जहाँ जाऊँ। हाँ, हाँ, त मैं देख, मैं बोले, मैं ओकरे सेती लगाइस होही क्या? छोड़े बर जाबो कि क्या? आई। वो काम में गई। आई, हाँ, त संगवारी हो, हमर मौसा गाँव के, अब मौसा हवय कि कौन चुपचाप आत रहे। कितना दिन बाद आत ना अपन मौसी यहाँ। फोटो वोटो मत करो। कैसे? तब होगा, दाना दाना आवत, अच्छा नहीं आवत। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए ना। डिम्पल देखो कैसे झांकत हे। कहाँ? गाना गावत गावत आए हैं। डिम्पल दिखते से नहीं नीचे। गाना गावत गावत आए हैं। ये दे डिम्पल बैठे संगवारी हो। अरे वो चाय नाश्ता वगैरह हो गए, खाए के बेर नहीं बनाए हन वीडियो। अब जात हन हमर रील शूट करे बर ऊपर, ऊपर में जाबो वीडियो बनाए बर। काला, काला? पानी कते में ले भरत हस कथू मौसी? चल ना। कहाँ जाता डिम्पल? ऊपर में। का करे बर जाता? का करे बर जाता बता तो। वीडियो बनाए बर। वीडियो बनाए बर। कौन सा गाना? गीता के लगे ड्यूटी देख सकते हो। का बनात हे जी? हैं? चिकन बनात हे? अरे वाह, का बात है। तो संगवारी हो, सगा आए हैं और यहाँ चिकन बनात हे। हाँ, मैं तो नहीं खाऊँ, ये मन खाही। संगवारी हो, देख सकते हो, संगवारी हो, कैसे सुते? कैसे सुते हैं? कैसे संगवारी हो, आज जल्दी सुता तो 9 नहीं बजे। गाँव में त गाँव के हिसाब से चले ल पड़ही। संगवारी हो, मैं अभी घूमत हूँ, गेम खेलत हूँ और अभी व्लॉग बनात हूँ और एमन ह सुतत हे। काबर रोत हे? ओकर तो तकिया खींच दी, टुरी ह कहाथे। बता, ए डिम्पल, मौसा ल बता बेटी। कोन खींचिस हे, कोन खींचिस हे? मौसा ल बता दे, मौसा ल। तो संगवारी हो, अभी 9:30 बजत हे। मौसा ल बता डिम्पल। अउ हमर मन के इतना बेर घर में खवई पियई हाँ बेटा। यहाँ सुतई चलत। मार, मार ओला, मार। मार, मार, मार तो मार। मार गीतू मौसी, मार। परिच रे, परिच रे। बहाना मिलना चाहिए, सही बात है। तो चलो संगवारी हो, अब सुतत हन, गाँव के हिसाब से चले लगही। तो 9 बज गे, अब सोत हन, जात हन, है ना? चलो, कुछ बोलना चाहोगे? गुड नाइट बोल दो संगवारी मन ला। Good night, good night. Good night संगवारी हो, मिलता है नेक्स्ट बाइट। तो चलो संगवारी हो, ए दे मौसी घलो आगे। कोन आथे? तुमन नहीं सुतो का रे? सुतबो ना बाद में। चल, चल भैया, हम जात हन। सुतव नहीं, मैं अभी मोबाइल कोचब। जय जोहार संगवारी हो, आज हरे हमर मौसी गांव में दूसरा दिन। अब हमन सब झन हो गए हन सुत उठ के तैयार, नहीं तैयार नहीं होए, उठ गए बस हमन। पहले जब से उठात हूँ, देखना इतना टाइम हो गए है, तो समझ आथे कि नहीं आए मन? हूँ, आए नहीं करे कर ज्यादा। ए मन हाँसत हे, कैसे करत हे ये। चल गुड मॉर्निंग बोलो। Good night. Good morning संगवारी हो। अउ सब झन उठ गए संगवारी हो, देख सकते हो आप मन ह टाइम कहाँ का हो, तो देखो दे घड़ी हवय। सब छोटे बड़े सब उठ गए, इहिच बस बाचे हे। अतकी बड़ बड़, अतकी बड़ बड़ लइका मन तको उठ गए, इहिच बस बाचे हे। बार बार दीदी फोन लगात, फिर ओकर आव नहीं आव, ऐसे कि तमे बोले ते पानी वानी नहीं दम कि सब काबर आबो दादा, ऐसे कि था, तब पानी नहीं दूँ या ऐसे कि खाए बर नहीं देबे, खाए बर नहीं दूँ या पानी नहीं दूँ, त ऐसे कहिथे। त हमन प्यासे मार डरबे का, वैसे कहिथे त, या खाए बर दूँ, पानी नहीं दूँ या, त हुआं करहा किथस कहिथे। अभी वो फोन लगाए रहिस। अभी वो फोन लगाए रहिस। नहीं? हाँ या। छेरछेरा मांगे बर फोन लगाए रहिस। तो संगवारी हो, आप सब्बो झन ला छेरछेरा तिहार के बहुत बहुत बधाई। संगवारी हो, बधाई हो छेरछेरा के। मांगे बर जाहू नहीं? मांगे बर चल, मांगे बर चल। छेरछेरा, कोठी धान ला हेर हेरा, ऐसे जबे देबे तभे टरा नमका के इतने जन। छेरछेरा। का कहिथे जी? कोठी धान ला हेर हेरा। खांसी आवत हे। जबे देबे तभे। तो संगवारी हो, ये हरे हमर मौसी के घर। ए साइड के ह पुराना हरे, अउ ओ साइड जो बन गे ना, वो नया हरे। एमा जब, मतलब, शुरू से ऐसी है, जब मैं पढ़ाई करत रहे ना, तो हर साल के गर्मी छुट्टी मोर यही कटे। अउ हर साल दिसंबर में आत रहे ना, शादी हो पहले छुड़िए बोले तो 5-6 साल हो गए छूटे। ये तो हर साल अउ छोटे मौसी सन आवा ना, कूद कूद के झगड़ा होवन, चुंदी के चुंदा होवन। अउ फिर आखिरी आखिरी दिन आए तहन रो रो घर जावन। अउ दिसंबर में आवन, 18 दिसंबर के टाइम, 21-22 तारीख को जब मेला मड़ई होए ना, तब आत रहेन। अउ ए बारे मोला धर के लान, लइका मन रोथे हर बार इसे कहिके। तो चलो अब जाबो तरिया नहाए बर। अउ ए हा घर जाए तैयारी करत, जल्दी करना या, जाना निकलना या। हाँ, चल। चल निकल। तो संगवारी हो, ए घर के बदलाव नहीं होए हे, ओ घर, ओ साइड सामने बस बदलाव होए हे। एला पठौआ कथे का, एला देख सकत हो आप मन, एती बर का का सामान भरा, का का सामान भरा हे, दिखत का? दिखत का? हाँ, ये पठौआ हरे, गाँव में रहिथे त इसने पठौआ हरे संगवारी हो, देख सकत हो जो बांसे बांस के बने हवय। अउ इहीच रूम में बस रहे मौसी मन, इही रूम में रहे। अउ ये एती बर नहीं बनत रहिस खाना, एती अब बनाथे खाना। ओती बर एकर मन के किचन हे। गांव घर मन अइसने रथे ना, देख सकथो। एती बर बने करे पहिली खाना, जो कि अभी फैमिली कम हो गए ता ओती नहीं बने खाना, एदी मेर बनाथे ओमन ह, अउ मेर मौसी मन बनाथे। तो संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो। देख अभी हमन जाबो। कहाँ जाबे? चटौद, मोर बहन के यहाँ। अभी तो फिलहाल नहाए बर जाबे। हाँ। अभी तो फिलहाल नहाए बर जाबे, जो कि चलो। पानी गरम कर देतिस यार। तो ओमा पानी गरम करके ढिला गए हवय। हरीश, नरवा में पानी गरम करके ढील देवा नहीं। हाँ, वो दे जा, पानी गरम करके ढील दे जा। गीजर लगा है? हाँ, गीजर लगे, गीजर लगे है। हाँ, ले, ले ना, ले ना, ले ना। कैसे करत रहे, ले ना। हाँ, ऐसे करत रहिस, ऐसे करत रहिस हे। हाँ। चल, तो ते जाबे अउ एती बर के गांव ला घुमा के लाबे सब संगवारी मन ला, ठीक? ठीक है। तो संगवारी हो, अब मैं जात हूँ नहाए बर। एमन पता नहीं जात कि नहीं जात हे, देहू मन जात हे। चल सरवन, चल, चल, चल। हमन जात हन बड़े नहार संगवारी, है ना, बड़े बड़े नहार हे गांव में, तो वहीं जात हन नहाए बर। चलो आप मन ला दिखाथन नहर। नहर में पानी है कि नहीं रे? है? लेकिन मोकर चप्पल नहीं। गाड़ी ल वहाँ देकर घर रखे संगवारी, गाड़ी निकाल के जाबो। ऐ? तुमन तालाब जात हो कि नहर जात हो? तालाब जात हन। डिम्पल कहाथे, मैं तालाब में पानी भर के आ गऊँ, तुमन जाओ नहाए बर कहाथे। बोल दे बेटी। हाँ, गरम करे है पानी ला? हाँ, कर दे। आओ, आओ। जल्दी निकल लगा। संगवारी हो, हमन आ गे हन नहर कोती नहाए बर। अउ ए डहर नहर में देखो पानी नहीं है, त हमन आगे जात हन। ए तरफ से ऊपर ला पूरा रोक दे पानी ला। अउ आगे जाके देखथन, वहाँ पानी रोके हे वो तरफ, तो वो तरफ ज्यादा पानी भरे होही। यहीं पे स्टॉपेज है शायद ना। चलो दिखाथन आप मन ला। ये देखो संगवारी, ए डहर हवय पानी, तो हमन ए तरफ जात हन नहाए बर। हवे ना जी? हाँ, मस्त बहुत पानी। अच्छा पानी। इधर रास्ता सही नहीं है लेकिन। का हो गया? ठंडा है? ए दादा, दादा, हर हर गंगे। कम भाई स्नान के फल मिली, नहाओ। संगवारी हो, पानी ठंडा है कहाथे, का पता। सोमनाथ के पानी भी इतना ठंडा रहिथे कि कोई हद नहीं। नदिया मन के पानी ठंडा ही रहिथे। नहीं ना, तरिया थे ना सोमनाथ के पानी। नदिया मन के बोलत हों। ठंडा अउ खतरनाक टाइम में नहान ना, 3 बजे नहान खुद हमन। देखो एमन ला, हमन ला गोरिस नहीं है, हमन ला खाए ल नहीं दे, एमन खुद खाए बर बैठ गए पहले। संगवारी हो, एमन ना पूरा दू टा कपड़ा धर के गे रहिस, एमन कांच धो के एमन ला आए बर लेट हो जाए कहिके। हमन तरिया में बूड़े निकले ना, अउ खावत हन। एला देख लो हदरहीन ला, मुड़ी नहीं उठाथे, इतना बिजी है खवई में। चलो संगवारी, हम लोग भी खाते हैं फिर खाना वाना। तो हम बर खाना नहीं है। भात खाबो हमन, खाना नहीं खान। चूरा थे अभी। खुद बना और खुद खाओ। गाँव डहर आए, देखो छेरछेरा मांगे बर। हो गया, हो गया, हो गया। तो हमन खा रहे हैं खाना वाना, एकर चलत तेल मालिश, अब एती बर चलत हे खाना। तेकर से तुमन ला पहिर खाही कि देखत रहे। छेरछेरा वाला शूट हो गया हमन मन के, है नी? है? हमन सातपारा में मौसी यहाँ, और ये देखो हमर सब्सक्राइबर फॉलोअर मन आए हे मिले बर दीदी मन ह। त दीदी बोलहूँ कि काय बोलहूँ ते नहीं जानो, मौसी बोलहूँ तेला, लेकिन आ हे मिले बर। त तुमन देखथव हमर वीडियो मन ला? हैं? देखथव, लाइक करथव कि बस देखथव बस? चलो धन्यवाद। त एमन ना अब्बड़ बेर के बुलात रहिस संगवारी हो हमन ला वहाँ तरफ, लेकिन कल के बुलात हे, लेकिन हमन वीडियो वीडियो बनात रहेन ना, एकर सेती नहीं जा सकेन। त एमन खुदे आइसे, धन्यवाद। चल, अउ खींचत हो, रुको रहे। तो तुमन कहाँ जात हो? हमन मौसी मन के दूसरा वाला घर ला देखे बर। हाँ, तो संगवारी हो, हमन अभी अउ मौसी मन के दूसरा घर देखे बर जात हन, मतलब ब्यारा डहार अउ हेवय, उही डहार जात हन। ये देखो, देख सकते हो, मस्त पूरा बारी बखरी है, इतना बड़े, देखो, हर चीज, फूल वूल, पेड़, राहेर भी फरे हाथ यार, है ना? खाड़ा में कई सारा। ये वाला कोई नहीं रहा है यहाँ घर में? का खात हस? राहेर। एक नंबर पोखा हे। एक नंबर बीजा, मस्त पोखा हे। अउ खा टोर के। इतना बड़े बड़े राहेर रथे यार। तो कम से कम आठ टेक हो गए मन ला, फिर भी अभी तक के एक ठो रील नहीं बन पाए है। बार बार रेवती, ए रेवती बिगाड़ देवत ना बार बार। चल, स्टार्ट। ए भाई मन तको फोटो खिंचवाए बर आए, देख सकते हो अतना झन ह। कोन कोन खिंचवाहू जी? चलो जल्दी जल्दी खिंचवाओ। हो गई। तो धूप में तको फ्लैश मारा। नहीं, ऑटोमेटिक होता है। हो गया। तो संगवारी हो, हमन जात हन चटौद, दीदी इंतजार करत हे उहाँ। जाके आप मन ला दीदी से भी मिलवाबो। वैसे देख डले हो आप मन हमर ब्लॉग में। हरीश। अब वहाँ ते छेरछेरैया, छेरछेरैया का छेरछेरैया, छेरछेरा मंगैया मन ला देखो। तो संगवारी हो, पलटन मन ला लेके घूमत हन हमन। छेरछेरा। तेरे घूमत हन, झाड़ू मारत हन। छेरछेरैया ले, छेरछेरैया मंगे बर जात हन। छेरछेरा मंगे जात हन, सात पारा मांग रहे। सात पारा मांग रहे। अब आठ पारा। सात पारा में। अब आठ पारा जात हन। सात पारा मांग रहे हैं, अब आठ पारा में जाबो मंगे बर। अब हाथी भराए पीछू डहर। अरे, हमन पहुंच गए हन दीदी घर, अब चाय भी पी डले हन, अब खाए के बेरा हो गए। कौन गाँव आज बता, कति के? चटौद। चटौद में हमर ये वाली दीदी रहथे। मुनिया दीदी। मुनिया दीदी। अबे अपन संगवारी मन कर भी मिला के लई संगवारी हो, देखो आप मन हमर वीडियो में। तो ब्लॉग नहीं बनाए वहाँ के? ऐ सरस्वती बनाए, एकर से ले लेबे। अब का खाबो डिम्पल? पोहा खाबो? पोहा का खाबो? जोर से बोल। पौवा खाबो? ये दे, सीधा कढ़ाई सुद्धा धर के लाए संगवारी हो, देख सकते हो, एकदम टेस्टी स्टैंडर्ड बना है। का बोलथे, टमाटर डाल, टमाटर अउ आलू वालू डाल के। संगवारी हो, पोहा दबात हो। भात। चला, पोहा नाश्ता। नहीं पड़े। नहीं पड़े। तू खाथस? फाइनली हमन आ चुके हन अपन घर। अउ आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट करके बताओ ना संगवारी। हाँ, आ गए हन घर, खाना पीना सब हो गए हे। हो गए हे। अब बस सोए के तैयारी हे, काबर कि काफी थक गए हन हमन ह वीडियो वगैरह बना के, सब घूम घूम के। खाना पीना आज एकदम जल्दी हो गए, 10 नहीं बजे हमर खाना पीना हो गए। संगवारी हो, आज के लिए इतना ही, मिलते हैं एक ठो नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, बाय बाय।